का जाने के एकर मुंह देख के निकल रहनी सबेरे सबेरे की जाए के रहे कहाँ पहुंच गईनी कहाँ। सबसे पहले तो हमरा रउआ लोगन से एगो सवाल बाटे, उ ई बाटे कि कुछ लोग के हमार अखिया देख के डर लागेला, तो उनका के हम बता देवे के चाहतनी कि रउआ अखिया में नु चश्मा लगा लिया ना तो आंखवे निकाल के फेंक दी। अरे रउआ लोगन के भलाई ला ही हम कहतनी, जेकरा डर लागेला हमार अखवा से, अरे राउर अखवा बहे वाला बाटे, यही ला रउआ लोगन के एंगा लौकता। बड़ा बढ़िया से तो ट्रेन में सीट उठ छेक के बैठ गल रहनी, लेकिन इतना बिजी रहनी हम मोबाइल में माने गेम में कि हमरा पते ना चलो कि हम कहाँ से कहाँ पहुंच गए। हमरा तो ई समझ में नहीं खे आवत कि एक नाम से दू गो स्टेशन कैसे बन सकेला। ताई पुनपुर घाट जाए के रहे, हमारा रसरी उसरी खरीदेला कुताला, हम पहुंच गए पुन एने से कोनो गली उली मिलत ना रहे कि हम एने से निकली कहीं जाई कहीं से कुछ खरीदी। हम सोचनी कि कुता के रसरी बाद में खरीदाई, पहले पिंकिया के बाल में के जूड़ा खरीद लेता। हेलीकॉप्टर आए वाला रहे हमनी के ले जा रहा, लेकिन बड़ा लेट कर दिलक, तो हम सोचनी कि ट्रेनवा जो